जय जोहार संगवारी हो, आप मन कइसे हो? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, हम भी ह स्वस्थ हो, मस्त हवन। तो संगवारी हो, अभी सुबह के 10 बज चुके हे अउ मैं ब्लॉग ला अभी स्टार्ट करत हव। मन के बहुत सारा कमेंट आवत रहिस हे कि अपन सासू माँ से मिलाओ, मिलाओ करके। तो फाइनली संगवारी हो, आप मन ला मैं अपन सासू माँ से मिलवाने वाला हूँ। तो आप मन ह मोर ब्लॉग में बने रहा, ओकर बाद में आप मन ला अपन सासू माँ से मिलवाहूँ। तो देख सकत हो संगवारी हो, कपड़ा धुल चुके हे, अब एला मैं सुखाए ले जात हवं। तो मिलथन सुखा। तो देख सकत हो संगवारी हो, कपड़ा मन ह सूख गे हवय। तो बैक कैमरा से दिखात हव कि मैं कैसे कपड़ा सुखात हव। हमर वॉशिंग मशीन में जब हमन धोथन तो पूरा सूख के निकलथे, तो एकदम 10 मिनट बस सुखाए लगथे। तो मैं पूरा घरी कर करके मैं ह सुखा देत हव, देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, मैं किचन में आ गे हव। मोला आज मन लागत रहिस हे कि मैं पिज्जा खाऊं करके, तो मैं पिज्जा बनावत हव संगवारी हो। तो आप मन ला भी दिखाऊं कि मैं पिज्जा कैसे बनात हव। चलो देखथन। तो ये जगह मैं शिमला मिर्ची ल काट के रख रहे हव और ये जगह प्याज ला, ये हरे मोर पिज्जा ब्रेड। तो चलो बनाथन। तो संगवारी हो, सॉस खत्म हो चुके रहिस हे, तो मैं जुगाड़ पानी करके निकाले हव सॉस ला। अब एमा डालत हव मेयोनीज, एला भी घुमा देत हव अच्छा से। ओकर बाद डालत हव मिक्स हर्ब्स, ओकर बाद ऑरिगेनो, ओकर बाद प्याज, ओकर बाद शिमला मिर्ची। A few moments later. अभी ये वाले चीज ला डाले हव संगवारी हो, देखो। अब एमा ये वाला चीज ला डालहा। देख सकत, ये वाले चीज ला घिस के डाल रहे हव अउ ये वाले मिर्ची ला ऐसे कर कर के डालहूँ ठोक ठोक के मैं, ताकि थोड़ा सा तीखा तीखा लगे, चुटपुर चुटपुर लागे बर एला डालत हव। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो कि पिज्जा रेडी हो चुके हे। अब गैस में बनाबो एला। एमा थोड़ा से अउ छिड़क देथन ऑरिगेनो ला। अउ एमा बटर ला कर देथन थोड़ा। तो संगवारी हो, यहाँ पे पिज्जा ह तैयार हो चुके हे बे, त एला निकाल लेथन। एला काट लेथन सब। तो देख सकत हो संगवारी हो, बन के रेडी हो गे। एमा थोड़ा से अउ ऑरिगेनो ला डालत हव अउ थोड़ा से डालहूँ मिक्स हर्ब्स ला, टेस्ट एकदम अच्छा हो जाही एकर। तो संगवारी हो, आप मन ह माँ से मिले बर एकदम बेताब हो, तो चलो आप मन ल माँ से मिलावत हव। अउ देखो पिज्जा बन के रेडी हो गे हे, तो चलो ऊपर में बैठे हवे, तो मैं मिलात हव आप मन ला। चलो चलथन छत में। तो संगवारी हो, मैं छत में आ चुके हव, तो चलो ज़्यादा देर नहीं करते हुए मोर माँ से मिलावत हव। तो देखो, ये हरे मोर सासू माँ। संगवारी हो, मिलो आप मन ह। जय जोहार संगवारी हो, नमस्कार। तो देखा संगवारी हो, मोर सासू माँ से आप मन मिल चुके हो, कैसे लागिस हे जरूर कमेंट करके बताहू। तो संगवारी हो, ये जगह मैं पिज्जा ला बना के लाए हव, तो हमन ह करत हन आज पिज्जा पार्टी, त हमन ह खात हन पिज्जा। संगवारी हो, आप मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से सब्सक्राइब कर लो और लाइक कर लो और शेयर कर दो, ताकि आप मन ला आने वाले दिन में अच्छा अच्छा वीडियो मिलत रही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।